नमस्कार दोस्तों, मैं उमेश मौर्य सुपर हिट संगीत सॉन्ग चैनल में दोस्तों आप लोगों का बहुत बहुत स्वागत है। दोस्तों आप लोगों के लिए एक प्यारी सी भजन लाया हूं। दोस्तों यदि यह भजन आप लोगों को अच्छी लगे तो आप लोग प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करिए, बेल आइकन को दबा दीजिए ताकि आने वाली हर नोटिफिकेशन आपको मिलती रहे। दोस्तों तो आइए दोस्तों आप लोगों को यह प्यारी सी भजन सुनाता हूँ। शरीरिया राउर माटी के मकान बनल बा, लगवा कहे बदे डाकू बेईमान बनल बा। बेईमान बनल बा, बेईमान बनल बा, शरीरिया राउर माटी के मकान बनल बा, लगवा कहे बदे डाकू बेईमान बनल बा। भाई बंधु और कुटुंब कबीला बने के सब मेहमान बनल बा, शरीरिया राउर माटी के मकान बनल बा, लोगवा कहे बदे डाकू बेईमान बनल बा। शरीरिया राउर माटी के मकान बनल बा, लोगवा कहे बदे डाकू बेईमान बनल बा। धन दौलत और माल खजाना तोहके बदे सब बनल बेगाना। शरीरिया राउर माटी के मकान बनल बा, लोगवा कहे बदे डाकू बेईमान बनल बा। बेईमान बनल बा, बेईमान बनल बा, शरीरिया राउर माटी के मकान बनल बा, लोगवा कहे बदे डाकू बेईमान बनल बा। चारी जने मिली तोहका उठई है, गौआ की ओरिया से मकान बनल बा, शरीरिया राउर माटी के मकान बनल बा, लोगवा कहे बदे डाकू बेईमान बनल बा। शरीरिया राउर माटी के मकान बनल बा, लोगवा कहे बदे डाकू बेईमान बनल बा। कहत कबीर सुनो भाई साधु, ऐसन विधि के विधान बनल बा, शरीरिया राउर माटी के मकान बनल बा, लोगवा कहे बदे डाकू बेईमान बनल बा। शरीरिया राउर माटी के मकान बनल बा, लोगवा कहे बदे डाकू बेईमान बनल बा।